जानता रू सखी ऐसा दूल्हा मिलल बड़न कि जब से बियाह करके लिया बड़न तब से घर में एकदम बैठा दिले बड़न, कहीं बाहर घुमावे नहीं खल गए। जानता रू सखी हमरो दूल्हा ऐसा नहीं रहलन, कहीं ना घुमावे ले जात लो। तो एक बार हम का कहनी दिमाग लगनी आ पेट दर्द के बहाना कहनी, तब हमरा के ले गलन डॉक्टर के दिखावे। तो उन्हीं से घूमियो लेनी आ वही बहाना होटल में जाके खानो खा लेनी। तू ही ये कर। हाँ ठीक कहता रू, हम वैसे ही करतनी। ए जी देखी ना पेट में बहुत दर्द होता, ले चली ना डॉक्टर फिरी। अरे का होइल तोरा, चलो डॉक्टर फिरी चला। डॉक्टर भी गइला के का जरूरत बा? डॉक्टर भी जाई हम तो 10 गो जांच करावे लगी। एगो हमनी के जुग रहे कि खरबीरवे दवाई से ठीक हो जात रहे। रोका ना, अभी एक गिलास नीम के रस पियावो तनी, बस सारा पेट के बैक्टीरिया मर जाई आ टनटना जाइहन एकदम। बुझाता कि पेट में बैक्टीरिया भइल बा तबे दर्द करता। ठीक बा मां, अभी जाके ले आओ तनी हम नीम का पत्ता। माई भी सब चीज के इलाज बा, तुरंत ठीक कर दी। देखी ना गैस के दवाई खैले रहनी है अभी कुछ देर पहले, लागत अब तनी ठीक होता। गैस भइल